ಶುಭೋದಯ ಇಂದಿನ ಪಂಚಾಂಗ ಕಲಿಯುಗಾಬ್ಧ ಐದು ಸಾವಿರದ ನೂರ ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರೀ ಶಾರ್ವರಿ ನಾಮ ಸಂವತ್ಸರ ದಕ್ಷಿಣಾಯನ ಹೇಮಂತ ಋತು ಮಾರ್ಗಶಿರ ಮಾಸ ಶುಕ್ಲ ಪಕ್ಷ ತಿಥಿ ಪಂಚಮಿ ನಿತ್ಯನಕ್ಷತ್ರ ಧನಿಷ್ಠ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭವಾಗಲಿ ಪ್ರೀತಿಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳೇ ನಾವಿಂದು ಶ್ರೀಮದ್ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಹದಿನೈದನೇ ಅಧ್ಯಾಯದ ಮೊದಲ ಹನ್ನೊಂದು ಶ್ಲೋಕಗಳೊಂದಿಗೆ ಹನ್ನೆರಡು ಮತ್ತು ಹದಿಮೂರನೇ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಅರ್ಥಸಹಿತ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡೋಣ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಪಂಚದಶೋಧ್ಯಾಯ ಪಂಚದಶೋಧ್ಯಾಷೋತ್ತಮ ಯೋಗ भगवानुवाच ऊर्ध्वमूलमदशाकम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दां श्रियस्य पर्णाली ह्यस्तं वेदसवेलवित् अर्हश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धेन मनुष्यलोके न रूपमस्ये हततोपलभ्यते तिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यम् यस्मिन् गता न निवर्तन्ते भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यथ प्रवृत्ते प्रसृता पुराणे निर्मानमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामा द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःखसञ्ज्ञये गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तत् न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते मम ममैवांशो जीवलोके जीवभूतसनातनः मनसष्ठानिन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैनानि संय वायुर्गन्धानि वाशयात् श्रोत्रम् च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायम् विषयानुपसेवते उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः यतन्तो योगिनश्चैनम् पश्यन्त्यत्मन्यवस्थितम् यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः यदादित्यगतं तेजो जगद्भासयते किलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नो तत्तेजोविधिमामकम् हे hey, अर्जुन ಸಂಪೂರ್ಣ ಜಗತ್ತನ್ನು ಪ್ರಕಾಶಗೊಳಿಸುವ ಸೂರ್ಯನ ತೇಜಸ್ಸು ಚಂದ್ರನಲ್ಲಿರುವ ತೇಜಸ್ಸು ಅಗ್ನಿಯಲ್ಲಿರುವ ತೇಜಸ್ಸು ನನ್ನದೇ ತೇಜಸ್ಸು ಎಂದು ನೀನು ತಿಳಿ ಗಾಮಿಷ್ಯೂತಾನೇ ಚೌಷಧಿ ಸರ್ವಾ ಸೋಮೋ ಭೂತಾತ್ಮಕಃ ಹೇ ಅರ್ಜುನ ನಾನೇ ಪೃಥ್ವಿಯಲ್ಲಿ ಪ್ರವೇಶಿಸಿ ನನ್ನ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಎಲ್ಲ ಪ್ರಾಣಿಗಳನ್ನು ಧರಿಸುತ್ತೇನೆ ಮತ್ತು ರಸರೂಪಿ ಅರ್ಥಾತ್ ಅಮೃತಮಯ ಚಂದ್ರನಾಗಿ ಸಂಪೂರ್ಣ ವನಸ್ಪತಿಗಳನ್ನು ಪೋಷಿಸುತ್ತೇನೆ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಸ್ತು